बधैया होता कहानंद जी के द्वार पर गोखुला में सखी लो बधैया गाओ तरी। आई आदरणीय भरत शर्मा जी के गावल ई सोहर है, कोशिश करब और हमरा खातिर सौभाग्य कहने के क्षेत्र में सबके वो जाने ला कि हम उनके बेटे हैं, लेकिन हमार ओरिजिनल घर नेपाल, मायके नेपाल, ससुराल मोतिहारी। ताई सौभाग्य बा कि उनकर बेटी कहलाए के एगो मौका मिलल बा, ये हमरा खातिर सौभाग्य बा, खुशी बा। आई सोहर से सेवा रही सखी लोग आओ तरी कैसे तारा लोग के बहुत दिन के बाद अनुपमा बिकू एक संगे आज यहाँ गई है मंच पर, तोहरो लोग का मैटर दिया नया नया। मथुरा में कृष्ण जी जन्म ले बधैया बाजे गोखुला, बधैया बाजे गोखुला नु होए ललना, ए ललना नंद घर भैले गुले जार भवनमा होखे सोहर है। ए ललना नंद घर भैले गुले जार भवनमा होखे सोहर है। ए ललना नंद घर भैले गुले जार भवनमा होखे सोहर मथुरा में कृष्ण जी जन्म ले बधैया